असलम अॼु असां हिकु अहम मौज़ू ते ॻाल्हाईंदासीं जीअं त तव्हांखे ख़बर आहे त हिन वक़्ति सिंध में यारहें ऐं जो इम्तिहान हली रहियो आहे ऐं साॻी तरह जेको आहे हिन वक़्तु बर्तानिया में बि जी सी एस ई जो इम्तिहान हली रहियो आहे हाणे तव्हांखे ऑलरेडी जेको आहे त वाक़ुफ़ु बाख़बर आहियो त पाकिस्तान में पर्टीकुलरली सिंध में जेको तालीम जो निज़ाम आहे या जो निज़ाम आहे उन में घणे खां घणी जेका आहे त कापी हिकु त नाए ॾहें जे इम्तिहान में थींदी आहे ॿियो यारहें ॿारहें जे इम्तिहान में थींदी आहे हाणे अचो त सभ खां पहिरियां इनखे ॾिसूं त इन जा कापी जेके थिए थी इन्हनि ॿिन्हिनि जेको आहे स्टेजिस ते ख़ासि तौर ते जेका आहे लास्ट स्टेज जेका मेट्रिक जी आहे माना नओं ऐं ॾहूं ऐं जेका फस्ट ईयर انٹر इंटर जी लेवल आहे त جا जा मुख्य कारण कहिड़ा مین मेन सबब छा आहिनि कॉपी थियण जा हाणे सभ खां अहम जेको वॾे खां वॾो जेको सबबु आहे कापी थियण जो उहा आहे ग्रीड जेका आहे ऐं ग्रेड्स वॾनि ए वन ए ग्रेडनि जी लालचुनि जे करे जेको थी ऐं उहा वालदेन उन्हनि था नम्बर ॿी जेका पॉइंट आहे उहा जेका सभ खां अहम आहे उहा आहे आउटडेटेड सिलेबस असांजो जेको सिलेबस आहे उहो एतिरो बोरिंग आहे ऐं उहो इंट्रेस्टिंग न हुजण जे करे ऐं हुन जो जेको आहे जेका सलेबस खे डिज़ाइन कयो वियो आहे उहो एतिरो हार्ड आहे जे में कॉपी करण मजबूर आहे ओल्ड फैशन्ड स्ट्रक्चर ऑफ एक्ज़ामिनेशन टीं जेका पॉइंट आहे हाणे ॾिसो जेको इम्तिहान वठण जो तरीक़ेकारी असां वटि ग़लति आहे इहो बि कापी जो मेन सबबु आहे ऐं लास्ट ऐं सभ खां अहम जेको सबबु आहे कापी थियण जो उहो आहे टीचिंग मेथड माना जेको उस्तादु आहे उहो कॉलेज जो हुजे या जेको आहे हाई स्कूल जो टीचर हुजे हुनजो जेको मेथड आहे टीचिंग जो उहो एतिरो त ओल्ड फैशन्ड आहे उहो त एतिरो त जेको आहे आउटडेटेड आहे जे माना ईअं सम्झो त उहो ॿार खे जेका उनजी जेका प्रॉपर जेका डिमांड आहे या नीड आहे या उनखे प्रॉपर उहा जेका नॉलेज आहे ट्रांसफर नथो करे उहा नॉलेज ट्रांसफर न थियण जे करे उहो ॿारु मजबूरनि जेको आहे उन शइ खे रटो थो लॻाए यादि थो करे ऐं एॾियूं शयूं कीअं यादि करे अल्टीमेटली जेको आहे उहो कापी ते मजबूर थो थिए इन में ॿार जो कोई बि कसूर न आहे इन में जेको आहे हाणे अचूं था त इन के जा केर आहिनि माना कापी थियण या कापी कराइण जा ज़िमेदार केर आहिनि सभ खां पहिरियों त आहे सिस्टम सिस्टम असांजो जेको आहे त अहिड़ो ठही वियो आहे जंहिंमें डिफॉल्ट सेटिंग अची वई कापी खां त माना हिकिड़ो एक्सेप्टेबल ई न आहे जेका आहे काफ़ी माना एतिरी हिकिड़ी एक एक्सेप्टेबल जेको आहे थी वई आहे एंटिटी जे उनखे केरु ग़लति सम्झे ई नथो उहो चाहे सोसाइटी जो कहिड़े बि जेको आहे शोभे सां वाबिस्ता रखंदो हुजे माण्हू उन खे बिल्कुल ई हुननि एक्सेप्ट करे छॾियो आहे ऐं उन में सिस्टम में ख़ासि तौर ते जेको आहे जेका सभ खां अहम जेके ज़िमेदार आहिनि उहे आहिनि टीचर ऐं जेको आहे हुन पेरेंट्स छो त इन्हनि ॿिन्ही जो जेको आहे हिकिड़ो क्रिटिकल ऐं सिग्निफिकेंट रोल हूंदो आहे ॿार जी जेका अपब्रिंगिंग आहे या ॿार जी जेका मेंटल जेका ग्रोथ आहे या ॿार जी जेके लाइफ स्किल्स आहिनि उन्हनि खे इनहांस करण में सभ खां अहम ऐं मेन जेको किरदारु हूंदो आहे उहो उस्तादु ऐं वालद्न जो हूंदो आहे त माना इहे ज़िमेदार आहिनि टियों आहे एक्ज़ामिनेशन बोर्ड जंहिं पंहिंजी करप्शन जे करे जेको आहे हिकिड़ो ईअं खणी चवजे त हिकिड़ो पैसनि ठाहिण जी मशीन आहे उन जे ज़रिए बि हुननि अहिड़ो स्ट्रक्चर डिज़ाइन करे छॾियो आहे जंहिंमें जेको आहे हिकिड़ो कापी जेको आहे इनइ इनीविटेबल थी वई आहे माना उनखां सवाइ बिल्कुल ई चारो ई न आहे हुननि अहिड़ो हिकिड़ो निज़ाम अहिड़ो स्ट्रक्चर सेट करे छॾियो आहे इम्तिहान जो एतिरो कॉम्पलिकेटेड करे छॾियो आहे जीअं माना इहे हिकिड़ा टे जेके अहम आहिनि असांजा कापी जा ज़िमेदार आहिनि ऐं कापी कल्चर जेका असां वटि नथो रुकिजे या न रुकण जो नालो वठी रहियो आहे उनजा इहे टे जेका आहे मेन जेके पिलर्स आहिनि पेरेंट्स टीचर ऐं सिस्टम सिस्टम में असां जेको आहे एक्ज़ामिनेशन बोर्ड जेको था चऊं हाणे ओवरऑल जेको कापी जा जेके नुक़सानु या इम्पेक्ट कहिड़ो थो पए जेको आहे हिकु त आहे जर्नल ॿियो आहे स्पेसिफिक स्पेसिफिक जेको उहो आहे उनजे ॿार ते थो पए छो त जॾहिं उहो ॿारु कापी थो करे त बेसिकली उहो स्किल्ड न आहे हुन वटि पोइ हाणे लाइफ स्किल्स न आहिनि डील करण जूं उनजे करे उहो हिकिड़ो जेको आहे अनस्किल्ड ॿारु थो पैदा थिए उहो सोसाइटी जो हिकिड़ो जेको आहे रटाफिकेशन तहत जेको आहे उहो ग्रेड त वॾा हासिलु करे आयो पर हुन वटि हाणे उन नॉलेज खे जेको आहे त यूटिलाइज़ चऊं या उनजी जेका एप्लीकेशन्स चऊं उनखां उहो बिल्कुल ई हिकिड़ो बेखबर आहे ऐं उन लाइफ ते बि इम्पेक्ट नथो पवे माना उहो अनस्किल्ड ॿारु जेको आहे असांजो जेको सिस्टम जेको आहे जनरेट थो करे या प्रोड्यूस थो करे ॿियो एस अ इन जनरल जेको आहे सोसाइटी में उनजो इहो स्टाइल आहे त उहो रोबोटिक ॿारु आहे माना उनखे हाणे पंहिंजी जेका सलाहियत हुई सोचण जी समुझण जी गौर करण जी ऐं उन खे अप्लाए करण जी इन जनरल ऐंड स्पेसिफिक माना पंहिंजी लाइफ ते ऐं सोसाइटी में उहे स्किल्स खां उहो ॿारु महरुम थो थी वञे छो त हुनखे त सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेको आहे हिकिड़ो रेस वांगुरु घोड़े जी रेस वांगुरु चयो वियो आहे त तोखे वॾे खां वॾो ग्रेड खणणो आहे वॾे खां वॾी यूनिवर्सिटी में एडमिशन हासिलु करणी आहे पोइ उनजे करे उहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेको आहे उन शयुनि खे मेमोराइज़ थो करे यादि थो करे ऐं उहो प्रोसेस नथो करे जेको उहो इल्मु आहे उहा जेका नॉलेज आहे उहा ट्रांसफर नथो करे उनजी जेका इंटरप्रिटेशन सही न आहे त एज़ अ जनरल जेको आहे हिकिड़ो सोसाइटी तो इहो इम्पेक्ट थो पवे त असां वटि जेके ॿार आहिनि या असांजा जेके, जेके, जेके उहे अॻिते हली जेके सोसाइटी में जिन खे कंट्रीब्यूट करिणो आहे उहे अनस्किल्ड माण्हू आहिनि रोबोटिक स्टाइल आहे हुन वटि उहो जेको आहे प्रोसेस थियल ई न ना आहे नॉलेज पोइ उनजो ओवरऑल असांजे सिस्टम ते इम्पेक्ट थो पवे पोइ तव्हां त जिते बि तव्हांखे मिलंदो इंजीनियर आहे हुन वटि इंजीनियरिंग जी डिग्री आहे पर हुन वटि उहा स्किल कोन्हे का त कीअं जेको आहे उहा यूटिलाइज़ कजे या जेकर हिकु ॿियो आहे उन वटि का टेक्निकल डिग्री त आहे पर उन जी जेको आहे थियोटिकल जेका आहे उन वटि इंफॉर्मेशन आहे उन वटि प्रैक्टिकल नॉलेज कोन्हे का त अल्टीमेटली पोइ सोसाइटी में जेको आहे ॾिसो जीअं हिकिड़ो मुआशियात आहे इकोनॉमिक्स त उहो पढ़ी थो अचे शागिर्दु पर इन रियल सेंस में उहा इकोनॉमिक्स किथे आहे असांजे मुल्क तव्हांजे साम्हूं आहे त उहा जेका उन जी मैशियत जो कहिड़ो हाल आहे जेके बि वज़ीर ख़ज़ाना आया आहिनि उन्हनि छा जेको आहे त मुल्क खे बहितरु कयो आहे या जेके असांजा इंजीनियर आहिनि जेका असांजी जेका कंस्ट्रक्शन थी थिए उन जो तव्हांजे साम्हूं हाल आहे त उहो कीअं आहे त इहो सॼे जो सॼो जेको आहे बुनियादी तौर ते जेको असां कापी जे ज़रिए जेको आहे ॿार प्रोड्यूस था कयूं ऐं उनजो जेको आहे स्पेसिफिक ऐं जर्नल जेको आहे उन ते शख़्सियत ते पवंदो ॿियो जेको आहे सोसाइटी ते पवंदो जेको तव्हां असांजे सभिनी जे साम्हूं आहे हिन वक़्तु